टीवी सीरियल अनुपमा का आज का एपिसोड फुल ऑफ ड्रामा रहल और सोशल मीडिया पर एके लेके अब पब्लिक का रिएक्शन भी आयल शुरू हो गई बाटे। सीरियल के 20 मार्च 2024 के एपिसोड में दिखावल गई कि अनुपमा का जन्मदिन श्रुति की वजह से बर्बाद हो गई, जेकरे बाद शाम के अनुज अपनी एक्स वाइफ अनुपमा से मिले खातिर पहुंचना। अनुज कपाड़िया अनुपमा के बताउना कि श्रुति की जिंदगी में उनका का रोल बा और काहे उ उनसे शादी कल चाहतना। फैंस के अनुज का बात इतना कन्विंसिंग नहीं लागल। एगो सोशल मीडिया यूजर कमेंट बॉक्स में लिखना, अनुज कपाड़िया एगो सिंगल पिता काहे नहीं रह सकता ना, उनके आखिर उनकी बेटी खातिर हर हाल में एगो माँ काहे चाहिए। वो लड़की 8 साल का रहल जब ओकर माई छोड़ के चल गई रहे। जहाँ एगो शख्स अनुज कपाड़िया की बात से संतुष्ट नहीं दिखना, वहीं दूसरे तरफ एक यानी अनुपमा के ही गलत ठहरा देना। एगो यूजर लिखना, आप हमारे साथ खुश नहीं रहनी, ई नहीं कहत कि हमारी वजह से खुश नहीं रह पौला। आज ही के एपिसोड में किंजल लीला और वनराज शाह के जम के लतड़ली जब वो अनुपमा का बुराई करत रहना। ये मौके पर एगो फैन लिखना, हमके किंजल पसंद नहीं वाली लेकिन आज वो लीला और वनराज के का लतड़ली है, और जब वनराज शाह ओके दबावले की कोशिश कई ना तो याद दिलौली है कि तोशु उनका पति ही नहीं बल्कि परी का बाप भी हवा। यह सोशल मीडिया यूजर एगो कमेंट बॉक्स में फनी अंदाज में लिखना कि किंजल ये माँ बेटे के चैन से चाय भी नहीं पिए दिहली। जहाँ ई फैन किंजल का तारीफ कहना तो वह एगो दूसरा फैन किंजल में खामी गिना दिहना। वो सोशल मीडिया यूजर लिखना, किंजू बेबी दूसरे पर अंगुली उठावल आसान होला, तोहार भी अनुज कपाड़िया और अनुपमा के जिंदगी बर्बाद के लिए में उतना ही याद बाटे। वैसे ये स्टोरी पर आपका क्या कहे, एक बार कमेंट कर हमको जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखत रही एबीपी भोजपुरिया।